जगबाजी गरजी बाजी जगबाजी गरजी बाजी जगबाजी गरजी बाजी जगबाजी गरजी बाजी रहतहि में रंज नाराजी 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 जगबाजी गरजी बाजी जगबाजी गरजी बाजी बाजी में चित की न फसाइज बाजी में चित्त की न फसाइज बाजी में चित की न फसाइज बाजी में चित्त की न फसाइज बाजी गरसा प्रीत लगाइज बाजी गरसा प्रीत लगाइज जग छदे जगदीश मनाइज जग छदे जगदीश मनाइज अठई पहर तू आजी करे अठई पहर तू आजी करे अठई पहर तू आजी करे जगबाजी गरजी बाजी भाजो जगबाजी गरजी बाजी बाजी गर भगवान भुलाए बाजी गर भगवान बुलाए बाजी असांजो ख्याल मिलाए बाजी असांजो ख्याल मिलाए जन्म अमोलक सो तरुलाए रुलाए जन्म अमोलक सोदर लाए कहे जन्म मरण जीता दी सही जन्म मरण जीता दी जन्म मरण जीता जी जगबाजी गरजी बाजी सही जन्म मरण जीता जी जगबाजी गरजी बाजी रहतहि में रंजन राजी रहते में रंजन राजी रहतहि में रंजन राजी जगबाजी गरजी बाजी रहते में रंजन राजी जगबाजी गरजी बाजी जगबाजी गरजी बाजी जगबाजी गरजी बाजी प्रेम साचो श्री राम सतनाम साखी सतनाम साखी सतनाम साखी सतनाम साखी सतनाम साखी माउ ऐं ॿार जो किस्सो अजीब हूंदो आहे जॾहिं माउ खे कमु करणो हूंदो आहे पोइ कुझु न कुझु अहिड़ो हिसाबु कंदी आहे खिलौनो ॿी काई ॻाल्हि ॿार खे किथे न किथे रुझाए उलझाए अटकाए फासाए छॾींदी आहे ऐं पाण पंहिंजो कमु करे वठंदी आहे। सरकार बि ईअं कंदी आहे।
सरकार में भी कोई कोई कमु करणो हूंदो आहे त पोइ माण्हुनि जो ॿिए पासे कीअं ख़्यालु डाइवर्ट थिए, पोइ अहिड़ो कोई किसो कंदा आहिनि भाई हीअ ॻाल्हि थी, उन पासे माण्हू लॻी वेंदा आहिनि, ओॾा पंहिंजो कमु करे वठंदा आहिनि। ऐं ॿारु वीचारो अबोझ हूंदो आहे, सम्झी न सघंदो आहे, केॾी महिल बि माउ कुझु चए उन कम में लॻी वञे, पोइ हूअ सम्झंदी आहे त भई मां ॿारु सम्झंदो मां कीअं न भई मुंहिंजी माउ मूं ते राज़ी आहे, मूं ते राज़ी त हूअं ई आहे, कोई ॻाल्हि कान्हे, पर उन कम में अटकी पवंदो आहे, पोइ माउ खे ओॾी महिल भुलाए छॾींदो आहे, सॼो ॾींहुं भुलिजी वञे, पोइ शाम वारे मुंहिंजी माउ सां मां मिलियो ई न, वरी ओॾी महिल माउ जे पुठियां भॼे। पर कंहिं न कंहिं ॻाल्हि में माण्हू अटकी पवंदो आहे, भॻवान खे भुलाए छॾे, माउ खे भुलाए छॾे, पंहिंजी ॻाल्हि खे भुलाए करे संसार में अटकी पवंदो आहे। कई तरीक़ा आहिनि, भॻवान कई खेल बणाईंदो आहे। बाज़ीगर कोई न कोई अहिड़ी बाज़ी ठाहींदो आहे, उन में माण्हू जो चित फासी पवंदो आहे, पोइ भॻवान जी ॻाल्हि उहा माण्हू खे सम्झ में न अचे, भॻवान जे पासे मन ई न लॻे, पोइ भॻवान खां केॾी केॾी महिल भॻवान दुख बि अहिड़ो ॾेई छॾींदो आहे, भॻवान मुंहुं फेरे छॾींदो आहे, इन लाइ न फेरींदो आहे, पर भॻवान वरी पंहिंजे खिटके में लॻो पियो त अॼु हीउ पासीरो वेठो हुजे। कीअं न कीअं माण्हू भॻवान जी ॻाल्हि सम्झी न सघंदा आहिनि, ऐं पोइ भॻवान खां पासीरो थी वेंदा आहिनि, बेमुख थी वेंदा आहिनि, पोइ वरी जेॾी महिल झटको ईंदो आहे, पोइ वरी भॻवान जे पासे लॻंदा आहिनि। माया आहे या माण्हू खे मुझाईंदी आहे, भॻवान जी माया आहे। भगवान तेरी माया किसने पार नहीं पाया, भगवान जी माया जो केरु पार पाए कोन सघंदो आहे। पोइ कहिड़े न कहिड़े पासे माया अहिड़ो खेल कंदी आहे, पोइ कुटुंब में, परिवार में, व्यक्तिअ में, वस्तुअ में, धन में, मान में, शान में, कंहिं न कंहिं दुनिया जे दुख में या सुख में, ॿिन्ही पासे माया खे ॿई खेल आहिनि। केॾी महिल काई दुख जी ॻाल्हि ॿुधाए छॾंदी, केॾी महिल काई सुख जी, जेको जंहिं ते बि फासे सही उनखे उन पासे लॻाईंदो, अरे सॼो ॾींहुं भॻवानु पंहिंजी मौज में वेठो हूंदो आहे। चई भॻवान खे ईअं पासीरो थियणो हूंदो आहे छा? चई हूंदो न आहे, केॾी महिल ॾिसंदो आहे न भई केतिरो हिन जो हिसाबु किताबु आहे। कीअं न कीअं जीव खे भुलाए छॾींदो कहिड़ी बि ॻाल्हि में, ऐं जीव भुलिजी वियो, भॻवानु वरी पंहिंजी मौज करे, पोइ वरी ॾिसंदो आहे घणो भुलिजी वियो, घणो हेॾा, पोइ हुनखे वरी साॻियो अहिड़ो कोई रस्तो वरी पंहिंजे मुंहुं करे छॾींदो आहे। हीअ त दुनिया जो खेल आहे। ॿार आहे, माउ खे ॾिसी केॾी महिल राज़ी थींदो आहे, केॾी महिल वरी नाराज़ी थींदो आहे, पर जेकर कोई अहिड़ो ॿार हुजे भई माउ जीअं चए ओॾी महिल उहा ॻाल्हि करे वठे, त पोइ माउ खां वरी पासीरो न थी सघे ॿारु। के ॿार अहिड़ा तिखा हूंदा आहिनि जो माउ खे पासीरो थियणु न ॾींदा, भई कहिड़ी बि ॻाल्हि आहे असां गॾु आई, दुख में सुख में, हेठि मथे घटि वधि कहिड़ी बि ॻाल्हि उन में हाई करणी, त उहो वरी पोइ अजीब ख़्यालु हूंदो आहे, ऐं जे न त वरी माण्हू अटकी पवंदो आहे। साईं जन ॿुधाइनि था बाज़ीगर भॻवानु भुलाए, कोई जीव भॻवान खे भुलाए करे फ़र्क़ु छा पवंदुसि? बाज़ीअ सां जो ख़्यालु मिलाए, उहो ख़्याल जे पासे, बाज़ीअ जे पासे ख़्यालु कंदो आहे त हीअ ॻाल्हि ईअं छो थी, हीअ ॻाल्हि छो न थी, उन ॻाल्हि में अटकी पवंदो आहे ऐं भॻवान खे भुलाए छॾींदो आहे। चई उनखे पोइ वरी उहो वक़्तु अजायो हली वेंदो आहे, जेतिरो बि वक़्तु भॻवान खां पासीरो रहे उन वक़्तु अजायो वेंदो। मनुष्य जनम खे जनम अमोलक सोतर लाइ ऐं सही जनम मरण जी ताज़ी, जीअं न सम्झे त सॼे जनम मरण जी ताज़ी उनखे सहणी पए, पर भॻवानु कंदो अटकल कहिड़ी, छा कंदो आहे? हिकिड़ो बाग़ लॻाए वेठो आहे। बाज़ीगर हिकु बाग़ लॻाए, बाज़ीगर हिकु बाग़ बनाए, तंहिं में वेठो पाण छिपाए, तंहिं में वेठो पाण छिपाए, बाज़ीगर हिकु बाग़ बणाए, बाज़ीगर हिकु बाग़ बनाए, तंहिं में वेठो पाण छिपाए, तंहिं में वेठो पाण छिपाए,
जो हित करे जो तंहिंखे पाए राम राम जिद करे जो तंहिंखे पाए राम करे सबको तंहिंखे न्यारी करे सबको तंहिंखे न्याज़ी सबको तंहिंखे न्याज़ी रहो तंहिंमें रंज नाराज़ी करे सबको तंहिंखे न्याज़ी रहो तंहिंमें रंज नाराज़ी जगबाजी गरजी बाजी रहो तंहिंमें रंज नाराज़ी जगबाजी गरजी बाजी रहो तंहिंमें रंज नाराज़ी भगवान हिकिड़ो बगीचो बणायो ही संसार रूपी बगीचो उन में पाण लिखी वेठो कहिड़ो बि परमात्मा खेल करे उन खेल में परमात्मा आहे कहिड़ी बि बाज़ी बणाए उन बाज़ीअ में भगवान आहे कोई संत महात्मा उन परमात्मा खे परखे बाज़ीअ जे पासे ध्यानु न ॾींदो आहे न रांझ थींदो आहे न राज़ी थींदो आहे न ख़ुशि थींदो आहे न वरी ग़मगीन थींदो आहे छो दुनिया में भगवान जी हीअ माया इहा खेल कंदी आहे इन में माण्हू कोई ख़ुशि हूंदो आहे कोई दुखी हूंदो आहे कंहिंखे ख़ुशी मिलंदी आहे कंहिंखे ग़म मिलंदो आहे पर जेको ख़ुशी ऐं ग़म उनखे मिलंदो जेको बाज़ीअ जे पासे ध्यानु ॾींदो जेको भगवान जे पासे ध्यानु ॾींदो उनखे काई ख़ुशी न छाकाणि त ख़ुशी त पंहिंजे मन में आहे उनजो मन उन पासे बाज़ीअ जे पासे आहे ई न त ख़ुशि वरी छा में थिए ग़मी त उन बाज़ीअ जे पासे आहे बाज़ीअ जे पासे निहारबो भगवान खेल कयो उनखे केरु ॾिसे त पोइ उनखे ग़म थिए या भगवान अहिड़ी थो निहारे परमात्मा त ई निहारे थो त उहो ख़ुशी ऐं ग़म खां परे आहे परमात्मा खे सदाईं ख़ुशि रहे थो जॾहिं परमात्मा ॾे जीव निहारींदो आहे त हर हिकु इंसान जी सेवा में हाज़ुर थी वेंदो भगवान जे अॻियां केर बि अचे कहिड़ो बि जीव अचे पोइ जेको उनखे ॾिसंदो उनखे ॾिसंदो परमात्मा जे पासे आहे परमात्मा जे साम्हूं आहे परमात्मा खे निहारे थो उन खे झुकी पवंदो ॿार हूंदो आहे न ॿ वेढ़नि हिकिड़े ॾींहुं मूंखे बि ख़बर न आहे सम्झ न आई ऐं ॿ ॿार पाण में विढ़िया हिकिड़े खे धकु कयो ऐं अची करे माउ जे अॻियां वेही रहियो धकु हणी आयो पंहिंजे भाउ खे नंढो या वॾो कंहिंखे धकु हणी आयो ऐं अची करे माउ जे अॻियां वेठी रहियो हाणे हू ॿियो भाउ आयो माउ जे साम्हूं मारेसि की न मारेसि पुछांव त हुन में छा आहे सम्झो जे मारेसि त माउ ॾिसंदी हिनखे मारी ईअं आहे न भॻवानु त सभु कुझु ॼाणंदो छा करे आयो इहा बि ख़बर आहे पर जेकर थोरो ॿार वॾो हूंदो न भई नंढो धकु हणी माउ जे भरिसां वेठो त हू अची ईअं निहारींदुसि अच्छा धकु हणंदुसि न माउ ॾिसे पई न मन वरी प्रेम सां रहंदो अच्छा हाणे हिते अची वेही रहियो ई हीअं उन ॾे निहारींदो माउ सम्झी वेंदी भई छा ॻाल्हि आहे छा न आहे पर चवण जो मतिलबु एतिरो आहे जेको भॻवान जे पासे ईंदो आहे भॻवान जे वेझो ईंदो आहे भॻवान ॾे निहारींदो आहे भॻवान ॾे निहारणु कोई सवली ॻाल्हि न आहे सवली ॻाल्हि पर केरु निहारींदो न आहे हिन करे लिखियलु आहे जो हित करे जो तंहिंखे पाए जेको जफ़ाकशी करे महिनत करे परमात्मा जे पासे निहारे छॾे संसार मां मुंहुं घटो करे भॻवान ॾे निहारे हाणे सॼे संसार में उहो पूज्य थी वेंदो सॼो संसार जेतिरा माण्हू आहिनि जा पे कृपा राम की हुई ता पे कृपा करे सभु कोई भॻवान ॾे निहारे थो भॻवान जी कृपा थी रोशनीअ में वेहंदो न त पोइ उनखे रोशनी मिलंदी उहा रोशनी उनजी गुम न थींदी सॼो संसार में उहो वधीक थी वेंदो साईं लिखंदा करे सभु को तंहिंखे न्याज़ी हर कोई जेका न्यास थी न्यास कंदो निम्रता सां हलंदो बाक़ी जेकर केरु भॻवान खे छॾे दुनिया जे पासे केरु बि थिए राजा वञी थिए टिनी लोकनि जो राज मिले केतिरो बि शान वारो मान वारो हुजे पर सॼे संसार में पूज्य न बणंदो छाकाणि त संसार जे पासे उनजी पूॼा थियणी न आहे अंधकार में उनखे केरु ॾिसंदो हा जंहिंजो स्वार्थ हूंदो जंहिंजो कोई कमु फाठियल फाथल हूंदो जेको कोई उन मां इच्छा रखंदो रहे निहारंदो उहो वधि में वधि झुकी सघे थो न त उहो बि कमु निकिरण खां पोइ केरु झुकंदो ई कोन्हे संसार में भले राजा हुजे इहे नीति शास्त्र में लिखियलु आहे त भई राजा जी पूॼा पंहिंजे देश में थींदी आहे पर विद्वान जेको आहे उहो सॼे दुनिया में पूॼियो वेंदो आहे विद्वान पुरुष आहे ते भॻवान खे जेको भॻवान जो भॻत आहे उहो
किथे विद्वान जी विद्वत्ता भी न हले, विद्वान जी विद्वत्ता भी न हले, पर भगवान जी भक्ति सभिनी हंधि हलंदी। जेको भगवान जो भगत आहे वो दुनिया में कहिड़ी भी कुंड में वञे, हाँ कुंड में नथो चवां, दुनिया जे ब्रह्मांड जी कहिड़ी कुंड में वञे, स्वर्ग में वञे, नरक में वञे, पाताल में वञे, आकाश में वञे, दुनिया जे ब्रह्मांड जे कहिड़े भी हिस्से में वञे, भगवान जे भगत खे किथे न पूॼा थींदी आहे। न त नारद जो मिसाल ॾिसी छॾियो, प्रेम सां चओ श्री राम। नारद भगवान जी भक्ति कई ऐं अञा ताईं कंदो रहंदो आहे, उन जी चालू आहे भगवान जो नाम जपींदो आहे, जिते किथे वो परमात्मा जो नाम जपींदो आहे। कीअं जपींदो आहे? सभु पहिरीं जपियोसि था, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, भजमन नारायण नारायण नारायण, भजमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, मन नारायण नारायण नारायण, भजमन नारायण नारायण नारायण, भजमन नारायण नारायण नारायण, भजमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण। परमात्मा जो नालो हमेशह जपींदो आहे, हिकिड़ो मिंट बि छॾींदो न आहे। हाणे उन जो जेको आहे मानस रूप आहे, नारद जो मानस रूप आहे, किथे बि वञे। हिकिड़े दफ़े कंहिं दैत वटि हली वियो, दैत हुनखे पहिरीं त हथ जोड़िया, पुछियईं हाल अहिवाल, त हुन ॿुधायसि ॻाल्हि ऊंधी, त हुनखे तलवार हुई, दैत ठगाईसि। वरी नारद बीह रहियो, तलवार ते घुमी, हुनजो मानस रूप हो, वरी वरी हीअं कई, वरी हीअं कई, ॿ टे दफ़ा हई। नारद ॾिस कुझु बि कोन थींदे, दैतन में हुनजी पूॼा थींदी आहे, नारद जी भगवान जी भक्ति करे थो। पर देवताउनि में वञे त, माण्हुनि में वञे त, भगवान वटि वञे त, भगवान नारद जी पूॼा जिते किथे आहे, भगवान जी भक्ति कंदो। भगवान जो भगत जेको आहे न, उनजी जिते किथे पूॼा कंदे, हर को पूॼा कंदो आहे, केर बि हुजे, नंढो हुजे वॾो हुजे, दैत हुजे पापी हुजे, पुञी हुजे, देवता हुजे, माण्हू हुजे, राक्षस हुजे, देव हुजे, किन्नर हुजे, गंधर्व हुजे, सभु हुनजी पूॼा कंदा आहिनि। छो कंदा आहिनि? भगवान जी भगत आहे। जेको परमात्मा जी भक्ति करे थो उहो सभिनी जो पूज्य आहे, उनखे जिते किथे पूॼा मिलंदी, जेको जेको तेको उनखे कंधु झुकाईंदो। परमात्मा पाण जे नाम करे त निवाज़ी थो, इन खां वधीक छा खपे? जो परमात्मा पाण ई पंहिंजी ॻाल्हि घटि करे, पंहिंजे भगत जी ॻाल्हि मथे करे, त इन खां वधीक ॿियो छा थी सघंदो आहे? पर उन बाज़ीअ में चित न लॻाई, जहिड़ी बि ॻाल्हि थी उन ॻाल्हि में मन लॻाई। नारद जेका ॻाल्हि थी वई, खोड़ ॻाल्हि थी वई, कामदेव खे खटी आयो, ब्रह्मा खे ॿुधाईं, शिव खे ॿुधाईं, आख़िर विष्णु भॻवान खे बि सम्झो ॿुधाईं। वरी विष्णु भॻवान माया बि फैलाई, उन जो स्वयंवर बि ॾिठईं, सॼो राजा जो राज बि ॾिठईं। ऐं वरी उहा विश्व मोहिनी जेका आहे, उहा श्री विष्णु भॻवान जो वर्ण करे विष्णु भॻवान खे शराब बि ॾेई छॾी। तंहिंखां पोइ बि नारद खे कहिड़ो फ़र्क़ु आहे? केॾी वॾी ॻाल्हि थी वई। नारद विष्णु भॻवान खां वर बि वरितईं, मुख बि वरितईं, खिटको बि थियो, नारद कावड़ बि कई, भॻवान खे चयईं बि त तोखे हेतिरो शराब ॾियां थो, ॾिनईंसि बि। तंहिंखां पोइ बि नारद खे जे मान में, शान में, भक्तीअ में, ज्ञान में कहिड़ो फ़र्क़ु आयो ॿुधायो? भॻवान जे भॻत खे कोई फ़र्क़ु न पवंदो। भॻवान खे बि गारियूं ॾेई आयो त ॾेई आयो, शराब ॾेई आयो त ॾेई आयो, पर हुनखे मन में उहा ॻाल्हि आई न। नारद जी एतिरी ऊची आहे।
नारद जे लाइ चयल आहे त भई इहो विष्णु भॻवान खे न मन आहे, उहो मन केरु आहे, इहो नारद अथसि। जेको बि कमु करिणो आहे ऋषि मुनि आहिनि न, भॻवान जा हिकिड़ा सम्झो हथ आहिनि, जीअं चाहींदो आहे तीअं उहे कंदा आहिनि। उभ थो कनि या सुबुह थो कनि, उनखे कर्म करण में को फ़र्क़ु पवंदो ई न आहे। असां त ॻाल्हि का पाण बि कयूं ऐं पाण ई अटकी पऊं। भॻवान जी माया अहिड़ी आहे जो असांजे कमु कंदे असां कुझु बि घटि कयूं या वधि कयूं, सुठो कयूं या ख़राबु कयूं, सुठे में बि अटकी पऊं, ख़राब में बि अटकी पऊं, पर जेको भॻवान जो भॻत आहे किथे अटकंदो आहे? नारद किथे अटकंदो न आहे। शराब ॾेई आयो वरी साॻियो भॻवान जी शरण में वेठो आहे। ऐं भॻवान खे शराब ॾियण खां पोइ वरी भॻवान जे भरिसां वेठो आहे ऐं भॻवानु वरी पूॼा करेसि पियो। त भॻवान जी इच्छा सां एतिरो न कयईं न। भॻवान चयसि त शराब ॾे त शराब ॾिनी, मन में भॻवान खे जेको आयो त मन आहे न। त जेकी बि ॻाल्हि भॻवान खे करणी हूंदी आहे, सम्झो भई कृष्ण भॻवान जो अवतार थियणो, प्रेम सां चओ श्री राम। हाणे अवतार थियण महिल कंस जे अॻियां आकाशवाणी थी वई, उन पंहिंजी भेण खे बंदि करे छॾियो। नारद खे सॼी ॻाल्हि ॿुधाई, चई तूं गुरू आहीं मुंहिंजो, मां तोखे सॼी ॻाल्हि ॿुधायां थो कि छा छा कयो अथई, इहो मूंखे ॿुधाए। चई मां पंहिंजी देवकी आई, उनखे वरी छॾे ॾिनमि। चई शाबाश, इहो सुठो कई। हाणे उन जा पुट, चई हिकिड़ो पहिरियों पुटु ॼाओ, हुनखे वापसि करे छॾ। इहो ग़लति कई, इहो कमु सही कोन्हे। चई ॿार खे, चई पोइ मोह में फाथे न, तुंहिंजो भाणे जो आहे न, उनखे न मारणो। तोखे आकाशवाणीअ छा चयो? देवताउनि जी ॿोली तूं सम्झंदो आहीं? न सम्झंदो आहीं? चई कहिड़ो बि पहिरियों थींदो ऐं कहिड़ो बि अठो थींदो। चई ईअं कीअं? हिन गोले में 8 लिखिया, लीका बादे 1 2 3 कोन लिखियईं। चई हाणे हितां खां गोलो गण, हितां खां गण, हितां खां गण, जितां गणायसि उनखां अॻु ताईं 8 थी वञे। हर को 8 थिए, हर को 1 थिए। हीअ त कुझु सम्झ में आई कान ॻाल्हि। चई पोइ तुंहिंजी मर्ज़ी। चई वापसि छोकिरे खे सॾु कयो त मां हिते मारींदोमांसि। नारद हली वियो, कमु थी वियो, कमु थी वियो। चई त हिनखे भई भॻवान जी इच्छा हुई, हिन खां अञा पाप वधाइणो आहे त पाप वधाए। ऐं पाप वधाइणो न आहे जेके 8 जेके उहे, जीअं भई 8 वसु पहिरीं मरी विया त 6 न पुट उहे मारे छॾिया, उन्हनि खे जल्दी भॻवान वटि पहुचणो हो। नारद अहिड़ो हिसाबु कंदो आहे जीअं ऋषि नारद अति परम सयाने, हर ही के हृदय की जाने। भॻवान जे दिलि में छा आहे तव्हांखे ख़बर आहे, पर भक्ति करे उहो अहिड़ी मंज़िल ते पहुतो, भॻवान जे दिलि में छा आहे सभु ॼाणंदो। ऐं भॻवान खे कमु करणो हुजे, भॻवान न करे नारद करे अचे। परमात्मा जी भक्ति सभिनी खां ऊची आहे। जेको केरु भॻवान जी भक्ति कंदो आहे, भॻवान जे कहे ते राज़ी रहंदो आहे, भॻवान जी बाज़ीअ में मन लॻाए करे, न लॻाए करे भॻवान में मन लॻाईंदो आहे, उनखे सॼो संसार झुकंदो आहे, नमस्कार कंदो आहे। आख़िर में लिखनि था, कहते सो सालिक आहे, कहते सो सालिक आहे। बाज़ीगर सां जो दिल लाए, बाज़ीगर सां जो दिल लाए। सबको तंहिंजी कीरत गाए, सबको तंहिंजी कीरत गाए। कॾहिं कंहिंजी सोन मोथारी, कॾहिं कंहिंजी सोन मोथारी। कॾहिं कंहिंजी सोन मोथारी।
जीवन में इहा हिकिड़ी ॻाल्हि आहे जेको न परमात्मा जे कए ते राज़ी रहंदो आहे, भॻवान जे पासे दिलि लॻाए सॼो संसार जो जस ॻाईंदो आहे। हक़ीक़त में हर हिकु माण्हू चाहींदो आहे मुंहिंजी पूॼा थिए, मूंखे हर को पेरे पए, हर को मूंखे निमे, हर को मुंहिंजी ॻाल्हि मञे, मां सभिनी खां ऊचो हलां, मुंहिंजो मान थिए, शान थिए, जस थिए, कीर्ति थिए, संसार में मां सभिनी खां ऊचो पहुचां। इन लाइ बि हिकिड़ो आहे भॻवान ने केरु निहारे सभु ॻाल्हि पूरी। पर जॾहिं भॻवान ॾे माण्हू निहारींदे निहारींदे वरी उन बाज़ीअ ॾे ॾिसंदो आहे, उनजी ॻाल्हियुनि खे ॾिसंदो आहे, भॻवान जी माया में फासंदो आहे, पोइ वरी जीउ रुली वेंदो आहे। पोइ केतिरो ऊचो हूंदो आहे पर माया जे करे उहो हेठि किरी पवंदो आहे। पोइ उहो चाहे मूंखे केरु पूॼे पर केरु पूॼा कंदो न, चाहे मुंहिंजो शान थिए पर न थींदो, छाकाणि हुन पंहिंजो रस्तो बटे छॾियो, हुन भॻवान खे न निहारे करे ऐं दुनिया में निहारी, इन करे हू अॻिते हली न सघियो। हाणे हिकिड़ी ॻाल्हि तव्हांखे मां ॿुधायां थो, माण्हू जेका न पंहिंजी छॾे ॾे उनखे जीवन में आनंद ईंदो आहे, हिकु इहो भॼन आहे। ऐं हिकिड़ो वरी आहे त परमात्मा सां माण्हू जो प्रेम थींदो आहे, पर भाई कीअं भॻवान जो हर कंहिं ॻाल्हि ते राज़ी रहे, जिन राज़ी रहंदो त उन बाज़ी जेका हारियल आहे न सा बि खटी वेंदो। ॿ भॼन आहिनि, कहिड़ो तव्हांखे ॿुधायां, मूंखे बि सम्झ में नथो अचे, कहिड़ो ॿुधायां। हिकिड़ो आहे 188 पेज ते ऐं हिकिड़ो आहे 168, 20 पेज आहिनि हेॾा वॾा। ॿुधायो नओं थो ॿुधायांव भॼन 168। मूं तूं वारी माम, हाँ मूं तूं वारी माम, सही सुञाणिज, सही सुञाणिज कलब में काजी, सही सुञाणिज कलब में काजी, नफ़िय खफिय सां नीह लॻाइज, सिरिय रूहीअ में सुरत समाइज, नफ़िय खफिय सां नीह लॻाइज, सिरिय रूहीअ में सुरत समाइज, सातीअ जो पीउ जाम प्यारे, जातीअ जो पीउ जाम प्यारे, रम्स इन्हीअ में रह तूं राज़ी, रम्स इन्हीअ में रह तूं राज़ी, मूं तूं वारी, मूं तूं वारी, मूं तूं वारी माम प्यारे, सही सुञाणिज कल्ब में काज़ी, सही सुञाणिज कल्ब में काज़ी। उर्दू अखर आहिनि ऐं सम्झो भई उन जे हिसाब सां सूफ़ी मत जे हिसाब सां हिन में अखर लिखियल आहिनि। मां ऐं तूं इहे ॿ ॻाल्हियूं आहिनि शरीर में, मां छा आहे तूं छा आहे। शरीर आहे, इन में मां जेका असुल आहे न, मां अखर जी माना असली उहो साहिब सृजनहार अथई, माना मां चवां थो त मां न आहे, मां माना उहो परमात्मा जो स्वरूप। श्री कृष्ण भॻवान अर्जुन खे सम्झायो, चई मुंहिंजा ऐं तुंहिंजा खोड़ जनम थिया आहिनि, पर तूं उनखे ॼाणी थो, उहो नथो ॼाणी, आउं उनखे ॼाणा थो। बहूनी में जन्म जन्मानी, बहूनी में व्यतीतानी जन्मानी तव चार्जुन, तान्यहम वेद सर्वाणी नत्वम वेद परंतप। हे परंतप, हे अर्जुन
तूं उन ॻाल्हि खे नथो ॼाणी त तुंहिंजा घणा जन्म थिया आहिनि ऐं मुंहिंजा घणा थिया आहिनि, पर आऊं ॿई ॼाणा थो, मुंहिंजा बि ॼाणा थो, तुंहिंजा बि ॼाणा थो। अर्जुन चयो साईं तव्हांजो जनम त देवकी वसुदेव मां हाणे थियो ऐं तव्हां चओ था मूं ज्ञान हुनखे ॾिनो आहे, सिज खे ॾिनो आहे, सिज पंहिंजे पुट इक्ष्वाकुअ खे ॾिनो आहे, इक्ष्वाकु वरी पंहिंजे पुट असांजो जेको वॾो हो मनु उनखे ॾिनो अथई। उहो कॾहिं उन्हनि जो जनमु थियो ऐं तव्हांजो जनमु कॾहिं थियो? चई तूं ॻाल्हि सम्झंदे न, आऊं पंहिंजे असुल स्वरूप जी ॻाल्हि थो कयां, आत्म स्वरूप जी ॻाल्हि थो कयां त मूं ऐं तूं खे जेको सही सुञाणे कल्ह माना न शरीर जे अंदरि मां छा आहे तूं छा आहे, त पोइ हुनखे ख़बर पवंदी। जेको संसार नश्वर आहे उन जो जेको मालिक आहे उन सां माण्हू प्रेम लॻाए, जेको अंदरि दिलि में रहे थो उन सां पंहिंजी दिलि मिलाए ऐं पंहिंजो असुल जेको उन स्वरूप आहे न ज़ाती माना जेको अविनाशी परमात्मा आहे। संसार ऐं परमात्मा इन जा ॿ विरोधी लक्षण आहिनि, माना हिकिड़ो ई लक्षण आहे हा में भॻवान जो आहे ऐं न में, ईअं सम्झो हा में संसार आहे ऐं न में परमात्मा आहे। हिकिड़ो अविनाशी आहे, ॿियो जड़ आहे, उहो अविनाशी आहे ऐं चेतन आहे। जेको चेतन आहे उहो परमात्मा आहे ऐं जेको विनाश खां रहित आहे अविनाशी आहे उहो परमात्मा आहे। ऐं संसार उहो विनाशी आहे माना नाशवान आहे ऐं जड़ आहे। हिन में चेतनता काई आहे कान, शरीर में जड़ता आहे। त असांजो असुल चेतन स्वरूप आहे, उहो चेतन सां मिलंदो त पंहिंजे ज़ाती चेतन सां मिले त पोइ माण्हूअ खे जीवन में आनंद अचे। कि चेतन जड़ सां मिले, शरीर सां मिले, शरीर जे ॻाल्हियुनि सां मिले, माया सां मिले, माया जे ॻाल्हियुनि सां मिले त पोइ वरी माण्हू दुखी थींदो आहे। यह तन असांखे ही परमात्मा ॾिनो आहे, चेतन चेतन हेत दियो। ही शरीर छा लाइ मिलियो आहे? यह तन, वरी तन तन साॻियो ईंदो, चेतन चेतन खे चेतन वास्ते ॼाणण वास्ते मिलियो आहे। भव भोगन हेतन देव दयो, इस हेत जनो तुम भोगत जो, तन मानुष में निज ब्रह्म भजो। उन परमात्मा जो भजन कयो। तूं भाई शरीयत वारो जेको पढ़ाए उहो सबक़ु पढ़ ऐं जेका ऊचे स्थान वञण जी आहे तरीक़ ते चाढ़ी आहे उहा चढ़। सबक़ु शरीयत वारो पढ़ तो तरीक़त जी चाढ़ी चढ़ तो। सबक़ु शरीयत वारो पढ़ तो तरीक़त जी चाढ़ी चढ़ तो। शरीयत माना पंहिंजे धर्म वारो पढ़ पुस्तक, उहा ॻाल्हि पढ़। पर जेको शरव आहे माना मज़हब वारो उहो न पढ़जा। असां मज़हब में फाथल आहियूं, धर्म में न। हिंदू धर्म आहे ऐं ॼटनि जो मज़हब आहे, उन में छिकताण आहे, उन में माण्हू न फासे। हर को वरी सम्झंदो छा आहे, इन ॻाल्हि खे केरु सम्झी न सघंदो आहे। सबक़ु शरीयत वारो पढ़ तो तरीक़त जी चाढ़ी चढ़ तो। सबक़ु शरीयत वारो पढ़ तो तरीक़त जी चाढ़ी चढ़ तो। हणी हकीकी धाम प्यारे, हणी हकीकी धाम प्यारे। मार्फत में कर तू नियाज़ी, मार्फत में कर तू नियाज़ी। पंहिंजूं 7 भूमिकाऊं आहिनि, उन जा नाला आहिनि हाहूत, बाहूत, मलकूत, ज़बरूत। इहे उन उर्दूअ में उन्हनि जा वरी नाला आहिनि। त हक़ीक़त जी हाम हण, हाम माना चओ मां केरु आहियां, उहो परमात्मा जो स्वरूप आहियां, ब्रह्म स्वरूप आहियां। शिवोहम ईअं चओ, ब्रह्मास्मि अहम ब्रह्मास्मि ईअं चओ।
हकीकत में पाण खे तू परमात्मा लेख, पाण खे छो तो ॿियो कुछ लेखी। तू जेकर परमात्मा जो पुत्र ही, परमात्मा जी संतान ही, परमात्मा जो स्वरूप ही, तो पाण खे परमात्मा समझे न, पाण खे दुनियावी छो तो समझी। तू दुनिया जो आई कोन ऐं दुनियावी तोसां को वास्तो आहे ही कान। जॾहिं इहा ॻाल्हि केरु सम्झे, इन ॻाल्हि खे परमात्मा जो स्वरूप सम्झी पाण खे असुल सम्झे ऐं हक़ीक़त जी हां माणे, त उनजे जीवन में आनंद ईंदो आहे। पोइ हीउ संसार जे पासे ध्यानु न आहे, पोइ परमात्मा जी हर कंहिं ॻाल्हि में राज़ी रहंदो आहे। ऐं न लहक जो हाण तो नारो, मुर्शिद जो हीअ समझ इशारो। न लहक जो हाण तो नारो, मुर्शिद जो ही समझ इशारो। न लहक जो हाण तो नारो, मुर्शिद जो ही समझ इशारो। मुर्शिद जो ही समझ इशारो। टोड़ दुई जो दाम प्यारे, तोड़ दुई जो दाम प्यारे। घेड़ इन्हीं में घिड़ तू गाजी, घेड़ इन्हीं में घिड़ तू गाजी। घेड़ इन्हीं में घिड़ तू गाजी, घेड़ इन्हीं में घिड़ तू गाजी। ब्याई टोड़े छॾ, ब्याई माया में आहे, ब्याई संसार में आहे। संसार में ब्याई खां सवाइ कुझु आहे ई कान्हे। हिते जोड़े जो खेल आहे, सुख आहे त दुख आहे, राति आहे त ॾींहुं आहे, पंहिंजो आहे पराओ आहे, हीउ आहे हू आहे। पर भॻवान में छा आहे? परमात्मा जे पासे नज़र रख या द्वैत टोड़े करे एकता में अची वञ। इन घेड़ में घिर त पोइ परमात्मा माना जेकी करे थो उन पासे तुंहिंजी नज़र वेंदी, उन में आनंद में रहंदे। ऐनल हक़ माना हक़ीक़त ते हल, मुर्शिद जो माना पंहिंजे गुरूअ जो इन इशारे खे सम्झ, एकता में हल, ॿियाईअ खे छॾे ॾे। टियों इश्क हक़ीक़ी लाइज लाइनी हो सो तोड़े निभाइज। टियों इश्क हक़ीक़ी लाइज लाइनी हो सो तोड़े निभाइज। टियों इश्क हक़ीक़ी लाइज, टियों इश्क हक़ीक़ी लाइज लाइनी हो सो तोड़े निभाइज। हाणे फल ईंदो जेकर असां सचपच में वो परमात्मा सां हक़ीक़त जो इश्क कयो आहे, सचो प्यार कयो आहे, त पोइ उहो वरी प्यार रखियो ख़ाली न आहे, उनखे पूरो निभाईंदा था अचूं। उनखे रह तूं मस्तु मुदाम, मुदाम माना सदाईं ख़ुशि रहंदो। जेको परमात्मा जे कहे ते राज़ी रहंदो आहे, सदाईं ख़ुशि रहंदो आहे। कॾहिं उनखे दुख या गम या चिंता वेझो न ईंदी आहे। उहो सॼे संसार में पूज्य हलंदो आहे। रहो तूं मस्त मुदाम प्यारे, रहो तूं मस्त मुदाम प्यारे। न कमाइज इश्क मिजाजी, न कमाइज इश्क मिजाजी। दुनिया जे इश्क में किथे फास जान, दुनिया जे कंहिं दौर में फास जान, दुनिया जे कंहिं घेड़ में घिड़ जान। दुनिया खां जेतिरो थी सघई पासीरो कजां, पासीरो थी वञा। जे न किनारो कंदे पासीरो थींदे त ई ख़ुशि रहंदे। बाक़ी ये दुनिया जे घेड़ में न घिड़ी पिए भुल में बि, त भाई हीअ दुनिया आहे न कंडनि जी वाड़। तव्हां जेॾी महिल बि भॻवान खे छॾे भॻवान जे कंहिं ॻाल्हि में अटकी पियासीं, उन पासे दिलि लॻाएसीं, त माण्हू जो जीवन बिगड़ी वेंदो आहे। केतिरो बिगड़ंदो आहे ख़बर न आहे, पर इन करे दुनिया जे पासे दिलि न लॻाए करे उन परमात्मा सां दिलि लॻाए। की न कमाइज इश्क मिजाजी, की न कमाइज इश्क मिजाजी। सही सुञाणिज कलब में गाज़ी,
प्यारी माम प्यारे सही सुञाण जे कलम में कादी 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 भाई हमेशा परमात्मा जी गाल ते राज़ी रहो तो कोई भजन करो रहिजी वेंदो 182 न 182 न चइबो 188 रहो राम रज़ा तेरा दी रहो राम रज़ा तेरा दी भाणो मनी भगवत जो प्यारा भाणो मनी भगवत जो प्यारा खट तू हारियल बाजी हो खट तो हारियल बाजी रहो राम रज़ा तेरा दी रहो राम रज़ा तेरा दी जेकी करे भगवान तहीं में जाने जे पंहिंजी भलाई जेकी करे भगवान तहीं में जाने जे पंहिंजी भलाई लख शुक्राना मन पेर भोजा राम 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 लख शुक्राना मन पे बुझा जे सुख चाही सदाई तू जे सुख चाहे सदाई जे सुख चाही सदाई रहो राम राम रज़ा तेरा दी रहो राम रज़ा तेरा दी और भगवान की ताकत कहते सर्व कला समर्थ हरि पूरण जेकी करे सो पूरो सर्व कला समर्थ हरि पूरण जेकी करे सो पूरो सब में राज रखल आतैं जो समझे को तैं सूरो सब में राज रखल आते जो समझे को ते सूरो समझे को तैं सूरो रहो राम रज़ा तेरा दी हो समझे को सूरो रहो राम रज़ा तेरा दी कहे त्यों जो सबुर करे हरि तह जा दुखड़ा हरे हरे कहे पे जो सब्र करे हरि तहजा दुखड़ा रे हरे भाणो मनी जो भगवत तैंजा नेठ भंडार भरे भरे भाणो मनी जो भगवत तहजा नित भंडार भरे भरे नेठ भंडार भरे रहो राम रज़ा तेरा दी ओ